जय श्री झूलेलाल। जय हिंगलाज माता। मां गंगाराम सेवाराम आमेसर, राष्ट्रीय सिंधी मंच रजिस्टर 242 21 रायपुर कार्य अध्यक्ष। इन नाते तव्हां सभिनी खे अपील करियां थो त हाणे समय इन खां पोइ तमामु ख़राबु अचण वारो आहे त असां सिंधी एकता जे हिसाब सां हलंदासीं त ई असां अॻिते वधी सघंदासीं ऐं असांजा ॿार सुखी थी सघंदा। जो असांजो सिंधी समाज, सिंधी भाषा, सिंधी कल्चर इहो ज़िंदो रहंदो। इन करे मां तव्हां सभिनी सां अपील थो करियां त अचो असां अखंड सिंधी भारत जे हिसाब सां हलूं। हर शहर में, हर गांव में जेके बि सिंधी आहिनि उहे कंहिं हिकु ॾींहुं अहिड़े जॻह ते मिलनि जिथे हिक ॿिए जा वीचार रखी सघनि, पर उन में मां शब्द न हुजे, असां हुजे, असां सिंधी, असां सिंधी, असां सिंधी। तव्हां ईअं ई चई सघो था भई असां सिंधी रायपुर जा, असां सिंधी मुंबई जा, असां सिंधी अहमदनगर जा, असां सिंधी गुजरात जा, पर असां शब्द अचणु खपे, मां शब्द न अचणु खपे। छो जो ही मां ई करे असांखे अॼु ताईं 75-76 साल थी विया जो अॼु असां कुझु करे न सघिया आहियूं। सभिनीनि असांखे लॉलीपॉप ॾिनो आहे, पर हाणे जंहिं हिसाब सां समय बदिली थी रहियो आहे, असांजा ॿार वॾा थी रहिया आहिनि, हर ॻाल्हि में असां पाण सक्षम आहियूं, त छो न पाण पंहिंजो हिकिड़ो जज़्बो ठाहियूं ऐं अखंड सिंधी समाज परिवार जे नाले सां असां सभु हिकु थियूं। केर बि कंहिंजे झंडे हेठां न अचे, न त को पॉलिटिक्स खपे ऐं न मुंहिंजो राष्ट्र सिंधी खपे, पर असांखे हिकिड़ो ई खपे भई अखंड सिंधी समाज परिवार। हर शहर में, हर गांव में इन जी पहल कयो। तव्हांखे का बि मदद खपे, का बि गुंजाइश हुजे, का बि सलाह हुजे, मां करण लाइ तयारु आहियां। अचो त अॼु खां प्रण करियूं त असां हिकु आहियूं ऐं अखंड भारत सिंधी परिवार आहियूं। जय श्री झूलेलाल। जय हिंगलाज माता।